बबुआ तन चल तो भिखारी का काला देखा पगड़ी बांध के हां या अरे बाप रे अरे फोन जब करी तो न बाजो तारो आगोड़ाऊ का लवान लोग के पाल तान के ना चला तनु दिखाओ तो दिखाओ तेजी में रहो अरे नदी बोला तो बाड़ी पीरा के कमलबास कुंवर के हुड़किया नाच ना चले उ हेतना ना डोला उ जे हम करते न वही खाली डोला हुड़किया नाच के ना चले बबुआ तन दिखाओ तो अरे नदी बोला तो बाड़ी पीरा के बोल बावना के ना चले सब बावना तन दिखाओ तो बावना के नाच अरे के करा से हंसी बोली बोल करी प्रणाम कर रतन सब कोई के प्रणाम कर लो माता बहन श्रोता समाज के सबका के हेलो अरे बबुआ अरे के करा से हंसी बोली बोल करी तनी वांटेड में सलमान खान किंग नचर रहल तनी उ देखा दो सलमान खान ला बबुआ अरे फोन जब करी तो न बाजो तारो एगो सुरेश तिवारी व्यास बड़े आरा जिला में भोजपुर जब उ केंगा ना चले सुरेश तिवारी तन दिखाओ तो उ एकदम उहे नाच दिखा बबुआ अरे के करा से हंसी बोली बोल करी तनी देखि लंगड़ बाड़े बा उनको नाचे के मन करेला हमारा सब प्रोग्राम होला तो तनी मनी हम नाची ले तो कहले बाबा हमरो नाचे के मन करे हम कहे जाए तो तू कुर्सी धके अपन सबक पूरा कर लो तो उ केगा नाचे ले तनी दिखा दो पहले केगा खड़ा होले तनी देख ली चिरकी खोलो मान ली की है हारमोनिया हो मानी तो देव ना तो पथ हां चिरकी भाती हो चला बहन तो भाई उठो हाय हाय देखियो देखो गोड़ से शादी लगाओ गुड भाई गोड़ सोच करो उचकुन लगा दो उचकुन अरे नदी बोला तो बाड़ी पीरा के बोली खेसारी भाई के हचवा नाच ले अइले खेसारी जे मोय लोग खेसारी के डांस है बरा करता जौन के नाम हो हचवा हम जौन करते तोन में ही का हो आ मोटका एगो होला आई हाथ होले लो हाय हाय अरे ले लो हमारे को मन दिया भाई ये लो दोनों बेस अच्छा सही लो हम रम कर हम बुझाते नहीं बबुआ तन दिखाओ तो खेसारी लाल के हचवा बबुआ अरे नदी बोलो तो बाड़ी पीरा तनी अपन वाला दिखाओ अपन वाला तनी हमार दिखा दे तनी मैंने हमार दिखाओ एकर बाद अपन दिखा के जय बोले के बबुआ अरे के करा से हंसी बोली बोल करी तनी अपन वाला दिखा दे अरे नदी बोलो तो बाड़ी पीरा